भाई हमार आज पावर स्टार के पावर के देख के पूरा दुनिया हिल गई न। आज पवन सिंह जितना धमाका पर धमाका कर रहल बा न, ओकरा के देख के तो ये लागता कि बहुत लोग के बोरिया बिस्तर बनाए वाला बा। लेकिन पवन सिंह आज जितना धमाका पर धमाका कर रहल बा न, ओकरा पीछे एक और आदमी का बहुत बड़ा महत्वपूर्ण योगदान बा। पवन सिंह का नया मैनेजर नीरज सिंह। नीरज भैया जब से पवन भैया का नया मैनेजर बनल बा न, तबे से पवन भैया और ज्यादा धमाका पर धमाका कर रहल बा न। और आगे भी यहू से बड़ा बड़ा प्रोजेक्ट आवे वाला बा। बस तोहन जाना अपन प्यार और आशीर्वाद बनौले रह जा। देखो जा केहू कुछ भी कहे, लेकिन नीरज भैया का मेहनत, ईमानदारी, दिमाग और लक पवन भैया खातिर बड़ा परफेक्ट साबित हो रहल बा। और पवन सिंह और नीरज सिंह का जोड़ी आज के डेट में सबसे बढ़िया जोड़ी बा। और ये जोड़ी ऐसा ही हमेशा बनल रहे, काहे कि हमहन के पावर स्टार पवन सिंह भैया के यहू से बड़ा मुकाम पर देखल चाहता निजा। और एकरा खातिर एगो सच्चा, मेहनती और ईमानदार इंसान के मैनेज टीम में होना बहुत जरूरी बा। अगर तोहन जाना के यकीन नहीं के होखत तो जाके नीरज भैया का सोशल मीडिया अकाउंट खोल के देख ल जा। नीरज भैया बाहरी काम के इतना व्यस्तता के बावजूद भी पवन सिंह से जुड़ल हर न्यूज के अपडेट अपन सोशल मीडिया पर देते रहे न। और सबसे इम्पोर्टेंट बात कि सब भाई लोग नीरज भैया के इंस्टा आईडी के फॉलो कर लो जा, काहे कि पवन सिंह से जुड़ल हर न्यूज के अपडेट सबसे पहले ऐसे मिली। तुहन जाना के कहीं और भटके का जरूरत नहीं खे। बस पवन भैया और नीरज भैया पर अपन प्यार और आशीर्वाद ऐसे ही बनौले रह जा। जय हो पवन भैया, जय हो नीरज भैया और जय हो भोजपुरिया समाज।